के करण लाग रही है? कुछ ना, तैयार हो रही हूँ। तैयार हो कित जागी? मंदिर में जाऊंगी, शिव जी का जल चढ़ा के आना है। शिव जी का नाम तो इस तरह ले है, जणू तेरी मौसी का छोरा हो। नू कहा करे, शिव जी भगवान का जल चढ़ा के आऊँ हूँ। आप समझ गए ना, अर मैं नहा ली, अब मंदिर में जाण दो। भगवान नू कद कहे अक तू नहा धो के जा, बस मन पवित्र होणा चाहिए। नहा धो के जाणा के जरूरी है? श्याणा, मेरे तै नू बताओ, लैटरिन का डब्बा आपां रसोई में यूज कर सकां के? के बोलण लाग री सुगली? तो बस तो, भगवान के मंदिर में जब जावे, तन अर मन की शुद्धि होणी जरूरी होवे है, ज्यां करके लोग बाग नहा धो के जावे हैं। जा तावली आ जी, रोटी पोणी है। बना दूँ रोटी तो। अच्छा, एक बात और कहणी थी, जब आप गुस्सा में ना हो तो। नू के मैं पागल कुत्ते नै पाड़ राखे हूँ, बोल। माँ तीसरे दिन फोन कर दे है बेबे धोरे, और इब भी नू कह है, आ जा। भाण मेरी, तेरे के जोर पड़ा है? जा मंदिर में धोक मार आ, फालतू की बात ना करे। ठीक सै जी, आप तै कहण का किमे फायदा नहीं। किमे चैन होया? पाणी ना मारे, के काम हो बता। पति पत्नी का मतलब तो यो हो है कि कहण तै पहला समझ जा। दो चार दिन में अपनी माँ के घरां जा आऊँ के? देख सैनी, मैं तो एक बात कहूँ हूँ, जड़े बेटी ब्याही जा नै, उसका वो ही घर हो है, अर तेरा है तीसरे दिन का काम। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। पवन है। हाँ माँ। कित जा है? माँ, तन्नै आँख सै, बटन तो सै कोनी। या बाल्टी दे, नहाण जा सूं। तो कम तै कम बोलणा तो सीख ले, तेरी माँ सै या। बोलणा के सिखा रख्या इस ती? कितना बोलै सै, जबान टूट गई बेटा तेरी। तो बता के काम सै? भाई, थारे श्रृंगार पूरे को होवै नै, सड़ दे ही ना करो, छोरी नै लिया, वा गुंजन बाट देखण लाग रही है अड्डा पे। माँ, देर मैं लगाऊं सूं अक तू लगवावै सै? नहाऊंगा जिब बता अड्डा पे ल्याण जाऊंगा। माँ, वो दिव्या कड़े जा रही है? वा तो मंदिर में जा रही सै। देख ले माँ, मैं कहूंगी ना तो फेर वो ही रोला माचेगा। घर का तो सारा काम खिंड्या पड़्या है, चाली है मंदिर में माथा टेकण। ए वा के सुणै साड़ै, कोई बात कोनी, आ जाएगी। तेरे पै बणै उसा कर ले। अरे डिम्पल, यो तो 1 घंटा में लिकड़ेगा बेटा नहा के, उस छोरी नै तू लिया। माँ, मेरा सर दुखै है, इब्बे गोली ली है, वो ही लिया होगा। गोली लाग रही थारे तो सारे का, उस छोरी का ना की। मैं लियाऊं जाके। हाँ, तू लिया, पैदल ले जाणा होंदा तो अपन आ जांदी, तन्नै साइकिल ती आवै कोनी चलाणी। और के करूं, सारे बहाने भरण लाग रहे हैं। वो चाल जाएगा आपे, 2 मिनट और खड़ी रहेगी। कोई काम तो टाइम पे कर लिया कर। 1 घंटा बाट देखी है बस स्टैंड पे, जब आया है तू। तै तो इस तरह करण लाग रही है, जणू उड़ै ब्याह सै अर फेरे हो लिए हों। उरै माँ सै, उरै तेरी भाभी हर सै, इब जाके मिल ले, क्यों गळ में घल रही है? अपनी गलती तो कदे भाई तन्नै माननी ए कोनी, कदे सीरियस भी हो जाया कर। चौबीसों घंटे मजाक करे जा है। सीरियस होऊंगा, ठा ले जाए छड़े मैं, पागल झिंडा। आए माँ, मेरी भाभी तेरी सेवा तो करती होगी। ये के आगे सेवा करण सै, घर का काम ए को बणै नी इन पै। रांडी ढांडी छोड़ रखी है, इनकै नकेल घाल। बेबे, के नकेल घालूं इनकै? इन रांडी रोणे तै बढ़िया आपे काम कर ल्यूं ना, जब बढ़िया है। माँ, तन्नै सारी उम्र होगी काम करते, इस घर खातर के कुछ ना करया तन्नै। इन ढांडियां कै मारया कर उठती बैठती कै, जब काबू में आंगी। अर जै किमे बात हो जा ना, तो मेरे तै बता दी, मैं तेरी गैल हूँ। ठीक सै। और ठीक हो आप? ठीक सूं, तू सुणा अपणी। मैं भी अच्छी हूँ, आपने देख के और भी खुश। अच्छा, 1 घंटा हो गया इसनै आई नै। चाह कितनी बार होगी धरती कही नै, ये बणा के ल्याई है। दीदी, आप खातर स्पेशल चाय बणाई है। स्पेशल तो इसमें तै काढ़ ले अर दो दाणे चीनी के ठोक ल्या। दीदी, चीनी तो हिसाब तै गेरी थी, अर ऊं भी आप नॉर्मल मीठा पिया करो। जबान ना लड़ाया कर, गलती नै गलती मान्या कर, ना एक मारूं गाल पे, बत्तीसी बाहर लिकड़ के पड़ जाएगी। ये सर पे खड़ी है। आप न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो? तेरी भाषा में जवाब दूं, जिस तरह तू बोलै है। ए, दे दे ना, इसमें चीनी गेर ल्या। जा, न्यू बोलै है। ओ ले आगन, मेरा तो कोनी काबू आओ थम। सारे मुंह का टेस्ट खराब हो गया। चली जा इबे, बेमाता खड़ी होगी सर पे। और सुन लेंदे कदी, सुना ले। माँ, इसने नू राख्या कर, जब मानेगी या। आके राखूं, मेरी और बेइज्जती होवै है। किमे बेइज्जती कोन्या होती, बेशरम हो जा। मेरा तो गला पाट गया इन्हें भोंक भोंक इनका गेल। ओहो, इब देख्या नी, खड़ी नचाई है एक उंगली पे, गई ना भाज के नै। तू रहवै ना, इतना नचाए जाए ना। तू टेंशन ना ले, इसने पाधरी करके जांगी। ममता। हाँ? जीजी, तेरे तै किमे बात करणी थी। बता। मैं न्यू कहूँ थी, या जीजी गुंजन जावैगी, तो तीळ तागा तो देणा ही पड़ेगा। बेबे, तीळ तागे नै लहंगा चुन्नी देणा है। ये मैं घरां गई थी, मेरी माँ नै तो मन्नै सुथरे सुथरे सूट दिए थे, उनमें तै दे दूंगी। अर तेरे पै ही पड़े होंगे पेटी में तै, उनमें तै काढ़ दिए दो सूट। तन्नै कह दी अर आपां नै दे दिए। तन्नै बेरा है, घर में खड़ा जूत बाजेगा, जब वे तीळ दे दी तो इस संदूक में तै काढ़ के ना। मेरी मानै ना बेबे, तेरा देवर नै अर मेरे जेठ नै नू कह दे, बाजार में तै दिवा ल्याऊंगे उसकी पसंद के। बेबे, इसकी पसंद के होवै थी? घरां तो हळवी चीज तो सै कोनी, वे भी बाजार में तै ल्याएड़े हैं, के घरां सिमे थे? बेशक तै लाई हो, संदूक में धरां पाछे वे नू ही बाजैं हैं, आपकी संदूक में तै काढ़ के दिए हैं पुराणे। भाई, चाहे कितना ही किमे कर ले, आखिरी में दंगल तो वो ही माचणा है। चाहे ना कितना ही अच्छा ल्या दिए, नाक तले ना आवै छोरी के। आवै तो कोन्या, और फेर नू हो, साल में एक बार आवै तो खूब बढ़िया दे द्यां, तीसरे दिन आई रह है, और ऊपर तै किमे बोलां तो कलेश करै। सै इसनै भाभी आली कदर है। स्याणे माणस नू कह्या करैं, अक पीर तो भाई भाभियां तै लंबे होवै हैं, पर जिस हिसाब तै आपणे गेल्यां बरत रही है, राखण जोगे हैं इसके लक्षण? ठीक सै बेबे, ज्या तू कहवै है ना, मैं तो वे तीळ काढ़ के दे दूंगी, पर किमे रामायण हो ना, फेर तू आपे देख लिए। देखी जागी, फिलहाल जो कहूँ हूँ वो ही ठीक सै, नू तो चाहे रोले तै कितने दिन टलोगे। निट्टू भाई। हाँ भाई। तेरे आली बहू किस जा रही है, दिखदी ए कोनी? वा तो गाम जा रही है। निट्टू, तेरा मरोड़ है। के कह है? मैं समझा कोनी। तीसरा दिन डगर जा है, तेरा बस की कोनी, चूड़ी पार ले, नी मन्नै पकड़ा उसका हाथ है, तो जाण का नाम ले तो सासू के पिंडिया के बाल पाड़ लूंगा। चुप चाला चल्या जा, ना मारूंगा ना एक हाथ का, कहाँ चाहूगी? मेरा तो मार ए देगा, सच्चाई कहंदे उठन छो, उसका मारा न, म्हारा भी बहू सै, वो कदे जाण का नाम कोनी लेवै। ठीक सै, लिकड़ आड़े तै, माथा खराब ना करे। तेरी बन्नो ने कर रखा माथा तो खराब है। हाँ बेबे, दो चार दिन और रुक जा यार, म्हारा भी जी लाग रहा था। अरे कड़ै मरगी, तावली आ जाओ ना, इबे परिवार भी होण लाग रही है। भाई, अगले महीने में आऊंगी। इसने इतना टेम कड़ै सै भाई, जो बैठी रह थारा बारणे। लो दीदी। लो जीजी। भाभी, कौन सी दुकान पर तै लेके आए हो सूट? ये संदूक मां तै ही काढ़ के दिए हैं जीजी। घर तै ल्याएड़े थे। अच्छा। ये चीथड़े मेरे ना चेपो, आई समझ में? आए गए घरां की, अपने ती सिमाल्यो ए। खोल के देखिए सूट ने। तो दीदी, यो तो आदर सम्मान होवै है। आदर सम्मान गया भाड़ में, बकवास कर रही। माँ, तन्नै इन तै बताई नहीं मैं किसे सूट पहरया करूं। 3000 तै नीचे का सूट नहीं पहरे आज ताईं। लिया ये 250 250 चीथड़े। इन्नै के दिखदा कोनी बेबे। देख बेबे, अगर तन्नै ये 3000 के सूट पहरने हैं तो अपने सासरे में पहर। आड़े तेरे भाई का ब्योंत इसा ही सै। ब्योंत नै थारा हाड पाट रहा है बेबे, मेरी छोरी कदे आ ल्यो, थारा तो रोणा पड़या रह सै इन सुथनियां पे। म्हारा के तो रोणा पड़या रहवै है माँ, हैं? जिस सारे सब क्या है, मैं सुथरे घर में ब्याह रख्या, आपके घर तै पहरो, और जा आवै ना साल छह महीना में, तो बढ़िया तै बढ़िया देण का ब्योंत राखां। तीसरे दिन गोड्डे गेड़े राखै है, कड़े तै देवां। तेरे तै बोलण की बीच में किसने कही है? क्यां तै कोनी बोलूं, थारे तो मुंह चुप हो जा, फालतू बोलण की जरूरत नहीं है, समझ गई? जान तै मार दूंगा। हाँ, भाण पे तो जोर चालदा कोनी, बहुआं ने मारोगे। इसका दो चार और पाड़ दे, और सोरे, जबान ए घणी लिकड़ रही है इसकी तो। हाँ, म्हामने पिटवा दे, म्हारे दुआ दे घेटी में गूठा, फेर बेटी ने बसा लिया आड़े। तो चुप हो अक ना, और लेगी दो चार। के लेऊंगी? तू है कोनी क्या इंजीर का? चुप हो अक ना, भीतर ना मर ले। अब तो तेरे कलेजे में ठंडक पड़ गई होगी बेबे। तू न्यू ए चाहवै थी ना इस घर में कलेश हो जा। डट जा, ना तेरे मारूंगा दो चार एक भीतर ना रांडे। हाँ, बाण पे तो जोर चालदा कोनी, लुगाइयां के तोड़ द्यो हाड। ए बेटी, तम खर्चा ना करया करो, इब हम बैठे हाँ। फिर बैठे हो तो बाबू हमने कह्या है क्यों करो? तो किसने कही है? ये सुतने दो इसने। जे ना देवां ना, ऊं छाती फूको थम। ए ना दिया करो मेरी छोरी ने, जाओ ले जाओ सारे ने। हमने जरूरत भी कोनी। अब चल पे। मेरी छोरी बेसर कोनी थारे, डंकणियो, दांदा पड़ा रहा थारा। ए माँ, डट जा। डट गई माँ, लुगाई तो थारे काबू की कोनी, मेरी छोरी ने कहवेगा। भाई, अलमारी में तै 5000 रुपये काढ के ल्या, और मैं दुआ लूंगा। और बोड़िया, तेरे माँ बाबू ठीक सै? हाँ, हाँ बाबू, घर में सारे राजी सै। चलो ठीक सै बेटा, भगवान उन्हें खुश रखे। अर नीटू, वे भैंस के 10,000 रुपये देणे रह रहे थे बेटा, बणी के बात है? बाबू, पीसे तो बणे कोनी। फिर न्यू क्यूकर बात बणेगी भाई? आगले तो 10 तारीख का टाइम दे रख्या सै, न्यू तो मेरी जुबान की कोई वैल्यू ना रहेगी। बाबू, जै तेरी ए जबान गिर गई, तो फिर म्हारा के जीणा? एक मिनट। तेरे तै तो या बहू है ठीक है। अरे व्यवहार बणा के रखणा चाहिए। देखण लाग रहा कोतरी की ढाला। ले बाबू। तू कित ले आई थी? मेरी माँ ने दिए हैं विदा के। मन्ने बावळा समझ रही के? विदा के 100-200 रुपये आया करें, 10-10 हजार नहीं। सच्ची बता, कित तै ल्याई है? मेरी माँ ने दिए हैं, और आपके यकीन नहीं हो रहा ना, तो फोन करके पूछ ल्यो। ए बेटा, रहण दे। अरे ओ बावळे, आम हाथ मारे सै, अर गुठलियां माथा मारण लाग रह्या सै। अगले की माँ सै, दे दिए, इका के हक कोन्या उड़ै। कोई बात ना बाबू, छोड़ो। ठीक सै, फोन फान आ जा नै तो चली जाया कर। रोटी घाल दे बेटा, इधर तो यही बात सै। आ जा। मैं को सेठ दी नहा लेण, वो जॉनी ने दुकान करी है और वहाँ मुहूर्त पर चालना है। जाओ फिर, मेरे तै के कहो और ना मेरे तै बोलण की जरूरत। अरे तू नू कहता बोलण लाग रही है, मन्ने के कर दिया? और तेरे तै नहीं बोलूं तो किस तै बोलूं? या बात भी मेरे तै बूझे है। भरा कुणबा के बीच में तो गाल काढ दी, जब मेरे तै रांडे कह दी तो थम तो मरे बरोबर होगे मेरे खातर। अरे छोटी छोटी बातां दिल पर ना लिया कर। आज मैंने पहले तू बता दे रे, अक गुंजन के सूट बहनी तै लेणे हैं, तो ये लड़ाई ने कोनी माचै। अरे तू रूस के बैठ गई, मेरा कोन जी लागे भाई। अब तो साइड दे नाले मुहूर्त पर चल लांगे। एक तलाक तै मैं कोन जाऊं। कान पकड़ी माफी मांगू, बस मान जाइए। थमने ये काम आवे है, पर थाने मेरी सौगन लागे, आज के बाद मन्ने गाल कोनी बकोगे। कोनी बकूं, बस ले तेरे कान पकड़ूं, ये तो हो जा खुश। अब देख नू कर, फट दे नहा ले। देख मैं एकला जाऊंगा तो अच्छा कोन लागे। उड़े जितने मेरे यार दोस्त हैं ना, सारे आवेंगे, जोड़े सेती आवेंगे। अब तू मेरे साथ चलेगी ना तो अच्छा लगेगा। मन्ने बेरा है, मिनट में बड़ो ले है। और रसगुल्ले भी खुआऊंगा उड़े, गुलाब जामुन भी है, फुल माला है। जल्दी तैयार हो ले। सवारी, कित चाली इब? म्हारे घरां जाऊं हूँ। क्यों, घरां के काम हो गया? मैं काम सिर कोनी जांदी, मैं तन्ने सदा खातर छोड़ के जाऊं हूँ। स्याणी, छोटी छोटी बातां पे घर छोड़ के नहीं जाया करदे। चल भीतर, मेरे रोटी घाल दे, भूख लाग रही है मन्ने। मेरा जी तो इसा करे है, तन्ने जहर दे दूं। मेरा कसूता छो उठ रहा है, मेरी आंख्यां आगे तै दूर हो जा। स्याणी, मेरे समझ में आ गई, तू सही थी अर मैं गलत। के बात, घर तै जाण लगी जिते बड़ी समझ में आई तेरे? समझ में तो मेरे जद आई सै, मन्ने नू बेरा पाट्या के माँ के 10,000 पिलसण के थे, ठाके गुंजन ती दे दिए। अर देख, मैं तेरा मानण लाग रहा हूँ, कितना गलत करण लाग रहा था। जै तेरे समझ में आवे है ना, तो मैं इब एक ए शर्त पर डटूंगी इस घर में। बोल। हाँ बोल के, आज तै पाछे मेरे पाँच आंगली नहीं लगा देगा। और जै तन्ने गलती तै मेरे पर कदे हाथ ठा दिया, तो धरती आसमान एक कर दूंगी। ये वा ममता ना लगाइए मन्ने, जो थारी सुणे जाया करदी। घर परिवार मेरे भी है, मेरे भाइयां ने, मेरे बाप ने मैं बेच ना राखी, जो थारी मार खाऊंगी। स्याणी, मैं हाथ जोड़ूं, तू आड़े रह जा और मेरा साथ दे जा, मैं तेरे कद्दे भी हाथ कोन लगाऊं। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। मैं सवेरे की देखण लाग रही हूँ, किमे बात हो रही है के? क्यों मुंह बना रहे हैं? किमे बात कोनी। किमे भी बात कोनी? मेरी कसम खा के बताओ कि कोई भी बात कोनी। मोटरसाइकिल की चार किस्त टूट ली और ठावांगे, छोड़ां कोनी। हाँ, तो फिर टूटण क्यों दी? भरी क्यां तै कोन्या? बंदूक में गोली हो ना, जब ए चाल्या करै वा। मेरी गोज में दम ए कोनी, कित तै भरूं? बस इतनी ए बात थी के? एक बात बताऊं आपने, पति पत्नी तो दुख सुख के साथी हों। जै तू मन्नै बतावै नहीं गा, तो मन्नै बेरा क्यूकर पाटैगा? अर या तो 20-30 हजार रुपये की बात सै। न्यू चुटकी मारूं ना, तो लाख रुपये कट्ठे कर दूं। करूं मेरी माँ धोरै फोन? मेरे मुंह कानी के देखै फिर, कर दे फोन। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी, ठीक सै? मैं तो ठीक सूं। और घर परिवार सब बढ़िया? सारे ठीक सैं बेटी, तेरी सुणा। तेरा जमाई मुंह बणा के बैठ्या है। क्यां तै, ए के बात होई? बात तो छोटी सी है और बड़ाई का पहाड़ बणा राख्या है। फिर भी बेटा बताओगी जब तो बेरा लागेगा। माँ, वो बाइक की किस्त जाणी थी और इनके धोरै रुपये कोनी, तो आप साथ दोगे? ए बावली बेटी, किसी बात करण लाग रही है, बता। तेरा ही तो है सब किमे। बोल, कितने के रुपयां की जरूरत सै? 30,000। माँ, 30,000। ठीक सै बेटी, इब्बे देऊं तेरे बाबू के नासां में डंडा और रुपये ल्या के देगा मेरी बेटी खातर। ठीक सै माँ। माँ, thank you, thank you, thank you. ओ, इसी कोई बात कोनी बेटा, मन्नै तो ये बोलणा भी ना आंदा अनपढ़ गवार नै। मतलब कि धन्यवाद माँ। अच्छा, ठीक सै बेटी, ठीक सै। ठीक सै माँ, बाय। बाय बेटी। देख, चुटकियां में हल कर दी ना। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। क्यों चपट रहा है इसकै? अरे यार, डाली नीची हो रही थी, सिर कै भिड़ै थी बार बार में। तो आंधी में न्यूए होंगी आडी ये। मैं न्यू कहूँ थी, सतीश के रुपये मांगै है ना, वो इब्बे लेणे पड़ेंगे। तू किसी बात करै है? उसका तो परसों का करार है, 2 दिन पहले किस तरह मांग लिया? माणस कै बुखार चढ़ जाए ना स्याणा, जब दवाई की जरूरत पड़्या करै, पीसां की जरूरत तो हमनै आज, पाछै के आग लगावैगा उनकै। मेरी सासू रांड पहली बुझाण लाग रही है, नू कोनी बतांदी रुपये क्यां में चाहिए हैं अर के काम पड़ गया, खामखाई नै माथा खराब करण लाग रही। जरूरत बताऊं क्यां में पड़गी? छोरी का फोन आया सै और उस बटेऊ नै रपिये किसे के लेणे देणे सै, पुराणा व्यवहार होगा उसका, उन्नै जरूरत पड़ रही सै। और जै आपां टाइम पे काम ना आवांगे, फिर अपणा के फायदा? फिर बटेऊ नै जिक्रा कोनी करया मेरे आगै? अब बटेऊ शर्मांदा कोनी बोल्या, उसनै छोरी तै कह दी होगी, छोरी नै मेरे तै कह दी। अच्छा, म्हारी छोरी दुखी है तो म्हारा जीणा भी के है? ईब जाऊं हूँ, अगले दाब गेरूंगा। दाब ना गेरै, रपिये लेके आइए। लेके आऊं हूँ। ठीक सै, जा आ, मैं इतणे रोटी बणा दूं तेरे खातर। रोटियां छोड़, छोरी धोरै फोन कर दे, कदे पीसे पूग जाएंगे। माँ। हाँ। वो 30,000 रुपये लेके दिए, मेरे बापू से 30 पे लिया था। भाई, वो 30,000 रुपये तो मन्नै छोरी कै पुचा दिए, उसनै जरूरत थी। माँ, तन्नै न्यू कोनी लगदा तू बाळकां में भेदभाव करै है? अर छोरी कानी किमे ज्यादा लुभण लाग्गी। भाई, यो तो अपणी अपणी बुद्धि का फेर सै। जब तेरी सोच इसी है, तो इसमें मैं के कर सकूं हूँ? माँ, मेरी इसी बुद्धि थी कोनी, तन्नै करी है। तू तेरी आत्मा तै पूछ के देख के तू सही है। भाई, मन्नै मेरी आत्मा तै भी पूछ ली अर मेरे भगवान तै भी पूछ ली। अर मेरी आगली बात सुण, थारे तै आच्छी मेरी छोरी सै। इस घर में जब 10 रुपये आओगे ना, तो 5 मेरी छोरी कै जांगे अर 5 रुपयां में तै तू और डिम्पल काम चलाओगे। बहुत बढ़िया है माँ, मन्नै तेरे तै याए उम्मीद थी। उम्मीदां पै तो बेटा पिंकी सदा ए खरी उतरी है, अर आगे भी इसी ए रहेगी। माँ, जै इसा टेम आ ज्या, म्हारे में तै अर छोरी में तन्नै एक ताईं चुणना हो, तो तू किस ताईं चुणेगी? मैं मेरी बेटी नै चुनूंगी। भाई करके खा ले, लेके दे दे, उसतै कौण जबर हो सै। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मर हो सै। हाँ भाई पवन, इस घर में कितना गलत होण लग रहा है, न्यू कितने दिन ती चुप रवांगे? किनके आगे कहो हो जेठ जी, यो तो माँ बाप का अंधभक्त सै, माँ बाप के बारे में किम्मी कोनी सुन सकै। तो देवर, बिना सुने क्यूकर काम चालैगा? किमे तो राह घाट घालना पड़ेगा बात का। भाभी, आपां उस नाव में सवार हो रहे हाँ जो समुंदर के बीच में जा ली, फिर उसमें छेद हो लिया, वा किनारा कोनी पकड़ सकदी। न्यूए माँ बाबू हैं, वो सरती के डूब लिए। नाव तो किनारा लाग जाएगी भाई, जै तू मेरी मानै तो। माँ बाप नै कर दे न्यारे, आपे नै बेरा पट जागा, रामफल अर कै भाई थे। भाई, तू रह के काजे बैठ्या है, ज्यां तै या बात कह दी। थोड़ी रामायण की बात सोच। जिब राजा दशरथ नै राम जी ती वनवास दिया, लिछमण नै बेरा के बोल्या, भाई गलत होण लाग रह्या है, अर आप बोलदे क्यां तै कोनी? तो राम न्यू बोल्या, पुत्र का फर्ज बेरा के हो है? चाहे बाप अन्यायी हो, अर चाहे अधर्मी हो, उसका साथ देणा चाहिए। तो अपणा फर्ज यो ही कह है, अपणा माँ बाप का अपणा साथ देणा चाहिए, ना कि वो न्यारे गेरणे चाहिए। जै भाई तन्नै बात माननी ना थी, तो या पंचायत क्यों बिठाई थी? पंचायत तो न्यू बिठाई है, जो एक सच्चाई हो है ना, मतलब वा स्थिर हो है, उसमें कोई ताकत कोनी होंदी। अब जिस तरह मान ले तेरे को बाण छोड़ दिया और जाके ना अगले नाड़ काट देगा ना, इस तरह एक गंदा पाणी हो, साफ पाणी हो, और उसके में आपां नै माटी गेर दी, वो गंदा हो जाएगा। लेकिन समय जिस तरह जिस तरह बीतेगा ना, वो माटी नीचे बैठ जाएगी, वो पाणी फिर साफ हो जाएगा। इस तरह सच्चाई हो, स्थिर हो, वा एक जगह बिल्कुल खड़ी रहेगी। बस जो माँ बाबू करण लाग रहे हो ना, करण दो, थम अपणे कर्म तै ना हटियो। ठीक सै भाई, जिसी तेरी इच्छा। किसकी इच्छा जेठ जी? जब तक दिन सुथरे आवैंगे ना, जब तक इस घर का नाश हो लेगा। धर्म अधर्म की लड़ाई में बेरा आपां नै के मिलेगा बाद में? सड़क पै हांडांगे कटोरा लेकर हाथ में। कोई बात नहीं, इसी नौबत कोनी आवै। जा खड़ी हो आड़ै तै, हमने किमे पर्सनल बात करनी, जै थारे आगे बता दी तो और गाल में पो दोगी। जा खड़ी हो। सुणी कड़ो हमारी। और बता गुंजन, कुणबड़ी ठीक सै? कुणबा तो ठीक सै बाबू। अर माँ, तम चाहो ना तो थारी बेटी करोड़पति बण सकै है। इसा कौण माँ बाप सै जिसकी बेटी करोड़पति बणदी हो अर माँ बाप ना चाहवै? मन्नै बेरा है, तम इसे माँ बाप कोनी। बाबू, रोड पै आधा किल्ला थ्यावै है, वो भी सस्ते भाव में, अर गिणे दिनां में वो किल्ला करोड़ां का हो जागा। ये बावली बेटी फिर ढील क्यां की है? खरीद ले ना उसनै। ए माँ, म्हारे पे 3 लाख रुपये हैं, 7 लाख रुपये और चाहिए। इतने रुपये तो म्हारे पे भी कोनी बेटी। क्यां तै कोनी? पागलां आली बात करण लाग रह्या। वा पवन नै एफडी करवाई थी अपणे नाम, वा तुड़वा ले अर दे दे छोरी नै। ए माँ, माँ तो तेरे बरगी ना तो होती ए मर जा। तेरे ए खातर कमा रख्या बेटी, और म्हारे धोरै के सै, तू ए सै म्हारा धन। या बात सही कह है, मैं इब्बे जाऊँ हूँ अर आज ए पीसे कढ़वा के ल्याऊँ हूँ। ठीक सै, छोरी नै ले जा गेल। और के? Our new की न्यू दिए। ठीक सै। ठीक सै माँ, मैं गेल्यां चली जाऊँ। जा बेटी, ठीक सै। चल बाबू। और के? बाबू, माणस 70 तै गिर जाया करै, पर इतना भी नहीं कि आंख मीच ले, उसनै किमे दिखे ही ना। हमने के कर दिया बेटी? और के करोगे बाबू, थारे बेटा होर नै एक एक किस्त भर के, रपिया रपिया जोड़ के नै 8 लाख रुपये इकट्ठे करे थे। थमने घसड़ देसी कढ़वा के नै बेटी तै दे दिए। थम दोनों जणी इकट्ठी होगी, मन्नै न्यू बता दो ना, चाहो के सो? हम तो न्यू चाहवां हां माँ, म्हारे घर नै बस लेण दो, उजाड़ो ना, हाथ जोड़ूं थारे आगे। एक आदमी जब शांत बैठ्या है ना, तो उसका नाजायज फायदा ना ठाओ। थारे बेटा और तो बोलै कोनी, क्यों? वे तो अंधभक्त हो रहे हैं। लेकिन या थारे ती पहली अर आखरी चेतावनी है। जै इस घर में टूक खाणे हैं तो ढंग तै रह ल्यो अर रह लेण द्यो, नी तो बात ठीक नी रहगी। ये किसने शिक्षा दे है तू या? थारे हाथ के टूक खा के भी राजी कोन्या मैं। अर मेरी बेटी नै तो किला ले लिया, गिणे दिनां में करोड़पति हो जाएगी। रोज फोन करै है, थम मेरे धोरै आ जाओ, मेरे धोरै आ जाओ। हम तो शर्म के मारे पड़े सां, अक लोग थारे मुंह पर ना थूकै, अक बूढ़ा बूढ़ी की सेवा कोनी करते। अरे स्याणी, ये चाहवै नू है, आप ही घर तै लिकड़ां। तो मुंह फोड़ के जवाब दे तो दिया अगली नै, और इस तै फालतू के लेगा? दे दिया हिंट, लिकड़ ले घर तै। माँ, म्हारा कहण का वो मतलब कोन्या, बस हम तो नू चाहवां इस ढूंढ नै बसा रहण द्यो। थम किमे भी चीज हो, गुंजन कै पहुंचा दो हो। तो थारै आगै तो या लाग रही सै, अक छोरी नै चीज क्यों दे या, जाम राखी हमनै। माँ, ब्याह के तो मैं दिव्या भी आ रहे हां इस घर में। कदे म्हारे माँ बाप वार तिवार के अलावा कदे उरै आके खड़े होवै हैं, कदे दखलअंदाजी ना करै म्हारे घर के, पर तम तो कति बेशरम हो लिए। ए बेबे, ये ताने मारण तै बढ़िया तो म्हारै धक्के मार दे, लिकड़ जावांगे इस घर तै, पर इतनी ना बोलो। माँ, हम छोटे हां, थम बड़े हो, थमनै म्हारे ती समझाणा चाहिए, लेकिन हम किमे आच्छी कहवां हां नै, वे भी थारे सिर के ऊपर को जा है, हमनै बेहूदे बणाओ हो। तू क्यां तै सुणन लाग रही इनकी? अरे देहली पै कोन चढ़ां आपां। ठीक सै, चाल नै, रह लियो। सारा सब किमे छोड़ दिया थारे धोरै, मैं तो बेटी कै रहूं। के छोड़ दिया? तमनै तो वो ए काम कर दिया, बेटी तो बणा दी करोड़पति अर बेटे बणा दिए रोडपति। जिस घर में हो रोज लड़ाई, न्यू क्या होवे गुजारे। घर कुणबे की एक सलाह बिन, सब दुखी न्यारे न्यारे। स्याणा, तन्नै दो दिन होगे रोटी खाए, अर खावै सै वो ए पड़ ज्या है। बटेऊ नै कह दे, तन्नै डॉक्टर कै ले जागा एक बार। तू के सोचै है? मन्नै बटेऊ ती कही ए कोनी है। बटेऊ ती कह ली, छोरी नै बेरा सारी बातां का। गाम में कै दो गोली ल्या दे हैं, नू कहें ये ले ले, तेरै किम्मे ना हो रह्या। नू तो कल मैं भी गई थी डॉक्टर कै, पर डॉक्टर नै न्यू कही सै, आंख बणेगी तेरी, अर जितना हो सकै ना उतनी तावली बणवा ले। इन तिलां में तेल कोनी, मेरे ती ये दवाई कोनी दवा सकदे, ये तेरी आंख बणवा देंगे? माँ, बाबू, ठीक सो के? ए बावली बेटी, यो शब्द के तेरे मुंह तै आच्छा लागै है? तेरा बाबू खाट में पड़्या बीमार, अर मेरी आंख बणेगी, तन्नै बेरा नी इस बात का? माँ, मन्नै बेरा है, तम दोनुआं कै तकलीफ सै। और यो गाम समाज के कहै, तमनै नू बेरा है? कितने दिन होगे तमनै बेटी कै पड़े? तम जाते क्यों ना आड़े तै? क्यों बेशरम हो रहे हो? सब नै नू बेरा है, थारै छोरे हैं, उड़ै रहो जाकै नै। हाय बेटी, तन्नै शर्म कोनी आंदी? हम के धक्के तै पड़े हैं तेरे बारणे? म्हारै पै रुपया था, तेरे ती खुआया करदे। जिब तो तन्नै कदे न्यू ना कही बेटी, अक माँ मन्नै ना द्यो ये रुपये, थारे बुढ़ापा में काम आवेंगे। अर आज तू इतने बड़े बड़े ताने मारण लाग रही है म्हारै। के बात है, हमनै इतना बड़ा गुनाह कर दिया के? हर माँ बाप नू सोचै है, मैं अपणे बाळकां नै उड़ना सिखाऊं हूँ, पर वो नू कोनी सोचते, उस बाळक में वा काबिलियत है जब वो उड़ना सीखै है। तमनै तो सिर्फ अपणा फर्ज निभाया है। अगर आज मैं जो कुछ भी हूँ ना, तो अपणे दम पै, अपणी किस्मत पै, जो मैं लिखवा के उतरी हूँ। आई समझ में बात माँ? सही कह है बेटी, तेरे बरगी बेटी। छोटा, इसके हाथ तो छोटे, पाँव। संदीप, के बात सै? किमे बतावैगा? तेरे माँ बाप जा रहे निट्टूर के, उनकी बिरान माटी हो रही है, बीमार हो रहे हैं, किते भी दवाई कोनी दुआंदे, खाट में पड़े पड़े घरां आवे हैं। ना रिश्तेदार, इस बात पे यकीन कोनी होंदा। पवन, यकीन कर या ना कर, वा मर्जी है तेरी। म्हारा था इंसानियत का फर्ज तो बताण, तेरे ती बता दी है। जाके संभाल ले, आखिर में तेरे माँ बाप सै, अर लोग गाल देवेंगे। ठीक सै संदीप जी, तेरा बहुत बहुत धन्यवाद, थमने म्हारे ती बताई। अर सैनी, चल आपां चालांगे, माँ बाप ने घर ने ल्यावांगे। कित्ते जाण की जरूरत कोन्या, जिस घर में लाण की बात करो ना, उसी घर के ठोकर मार के गई थी। अड़े तो सब किमे उसके तो अपनी बेटी के दे दिया। तेरा मुंह कोनी कटदा, जीभ कोनी कटदी तेरी? क्यां में जीभ कटेगी मेरी? अर उनका कालजा कोनी दुखे के, थोड़ी की बुरी करके गया अपनी गैल वे। अरे उनने कर दी, अर आपां भी कर देंगे तो उन म्ह अर अपणा में के फर्क रहेगा? बेहूदी रांड। हाँ, नू तो मन्ने बेरा संत माणस सैगा, कर ली तेरे मन में आवे जो। सैगा, सैगा, मैं इनको कान के नीचे मारूंगा, दिमाग खराब करेगी। पवन, लुगाइयां का तो ऐसा ही काम हो है, जाके बुड्ढा बुड्ढी ने ल्या, नी गाम, राम, रिश्तेदार तेरे मुंह पर थूकेंगे। नू कहेंगे, माँ बाप की सेवा कोनी करी बुढ़ापा में, छोरी के जाके पड़े हैं। भाई, पड़े तो के हो, गए तो अपनी मर्जी तै थे, बाकी मैं चालूंगा। थम नू करो, चालो, चाय पाणी पी लियो, आ जाओ। आ जाओ। थम बहुत अच्छे आदमी हो, थम बताण आगे। माई, तम भूंडा मुंह क्या करो हो, आगे ना अपना घर ने। आ जाओ। कड़ै है? कड़ै के, आपके घर ने कोनी आवे। थोड़ी छाती करके गए थे। जो करेक्टर दिया जा उसको निभाना पड़ता है कलाकार को। देखो, हम नू कोनी कहंदे कि ये माँ बाप गलत हैं। या तृष्णा रूपी रगड़ा जग में, तृष्णा न्यारी न्यारी, हर जीव में डाल दिया तृष्णा, मोह ममता, तृष्णा ठगणी। जिस तरह चिड़िया हो है या पशु पक्षी है, गाय भैंस, कुछ भी जीव लगा लो, जिस तरह बच्चा पैदा होगा, उसने किते किते ल्या के ना खुआवेगी, दूध प्यावेगी, जिस तरह पशु हो, गाय है, भैंस है, तो वो के उसने भाई पाछे संभाले हैं, वो के रा कित सै, वो के रा कित सै। तो इस तरह माँ बाप में भी तृष्णा हो है, लेकिन जो मनुष्य देह मिली है ना, उनमें अर इनमें फर्क हो सै। किस तरह? या सोचण क्रिया सिर्फ माणस में लगा राखी है कि यो गलत है और यो सही है। इस समाज में दर्शाण खातर हमने यो दिखाया है कि बेटी का ना लुभो, ब्याह दी फारिग, उसकी जिम्मेदारी इतनी है कि कन्यादान कर दे बस। बेटा का प्रति फर्ज है वो निभाओ, अपने पोता पोती हो जाए उन्हें।